ॐ नमो भगवते पंचमुखाय हनुमते महाबलाय वीराय सर्वशत्रुविनाशनाय सर्वरोगहराय सर्वसंकटनिवारणाय सर्वतो मां रक्ष रक्ष हनुमते नमः। ॐ नमो भगवते पंचमुखाय हनुमते महाबलाय वीराय सर्वशत्रुविनाशनाय सर्वरोगहराय सर्वसंकटनिवारणाय सर्वतो मां रक्ष रक्ष हनुमते नमः। ॐ नमो भगवते पंचमुखाय हनुमते महाबलाय वीराय सर्वशत्रुविनाशनाय सर्वरोगहराय सर्वसंकटनिवारणाय सर्वतो मां रक्ष रक्ष हनुमते नमः। ॐ नमो भगवते पंचमुखाय हनुमते महाबलाय वीराय सर्वशत्रुविनाशनाय सर्वरोगहराय सर्वसंकटनिवारणाय सर्वतो मां रक्ष रक्ष हनुमते नमः। ॐ नमो भगवते पंचमुखाय हनुमते महाबलाय वीराय सर्वशत्रुविनाशनाय सर्वरोगहराय सर्वसंकटनिवारणाय सर्वतो मां रक्ष रक्ष हनुमते नमः। ॐ नमो भगवते पंचमुखाय हनुमते महाबलाय वीराय सर्वशत्रुविनाशनाय सर्वरोगहराय सर्वसंकटनिवारणाय सर्वतो मां रक्ष रक्ष हनुमते नमः। ॐ नमो भगवते पंचमुखाय हनुमते महाबलाय वीराय सर्वशत्रुविनाशनाय सर्वरोगहराय सर्वसंकटनिवारणाय सर्वतो मां रक्ष रक्ष हनुमते नमः। ॐ नमो भगवते पंचमुखाय हनुमते महाबलाय वीराय सर्वशत्रुविनाशनाय सर्वरोगहराय सर्वसंकटनिवारणाय सर्वतो मां रक्ष रक्ष हनुमते नमः। ॐ नमो भगवते पंचमुखाय हनुमते महाबलाय वीराय सर्वशत्रुविनाशनाय सर्वरोगहराय सर्वसंकटनिवारणाय सर्वतो मां रक्ष रक्ष हनुमते नमः। ॐ नमो भगवते पंचमुखाय हनुमते महाबलाय वीराय सर्वशत्रुविनाशनाय सर्वरोगहराय सर्वसंकटनिवारणाय सर्वतो मां रक्ष रक्ष हनुमते नमः। ॐ नमो भगवते पंचमुखाय हनुमते महाबलाय वीराय सर्वशत्रुविनाशनाय सर्वरोगहराय सर्वसंकटनिवारणाय सर्वतो मां रक्ष रक्ष हनुमते नमः। ॐ नमो भगवते पंचमुखाय हनुमते महाबलाय वीराय सर्वशत्रुविनाशनाय सर्वरोगहराय सर्वसंकटनिवारणाय सर्वतो मां रक्ष रक्ष हनुमते नमः। ॐ नमो भगवते पंचमुखाय हनुमते महाबलाय वीराय सर्वशत्रुविनाशनाय सर्वरोगहराय सर्वसंकटनिवारणाय सर्वतो मां रक्ष रक्ष हनुमते नमः। ॐ नमो भगवते पंचमुखाय हनुमते
सर्वविघ्नविनाशनाय सर्वरोगहराय सर्वसङ्कटनिवारणाय सर्वतो मां रक्ष रक्ष हनुमते नमः। ॐ नमो भगवते पञ्चमुखाय हनुमते महाबलाय वीराय सर्वशत्रुविनाशनाय सर्वरोगहराय सर्वसङ्कटनिवारणाय सर्वतो मां रक्ष रक्ष हनुमते नमः। ॐ नमो भगवते पञ्चमुखाय हनुमते महाबलाय वीराय सर्वशत्रुविनाशनाय सर्वरोगहराय सर्वसङ्कटनिवारणाय सर्वतो मां रक्ष रक्ष हनुमते नमः। ॐ नमो भगवते पञ्चमुखाय हनुमते महाबलाय वीराय सर्वशत्रुविनाशनाय सर्वरोगहराय सर्वसङ्कटनिवारणाय सर्वतो मां रक्ष रक्ष हनुमते नमः। ॐ नमो भगवते पञ्चमुखाय हनुमते महाबलाय वीराय सर्वशत्रुविनाशनाय सर्वरोगहराय सर्वसङ्कटनिवारणाय सर्वतो मां रक्ष रक्ष हनुमते नमः।